अस्सलाम वालेकुम नाज़रीन राजधानी टाइम प्रोग्राम से गॾु मां आहियां गौहर गांगरो। नाज़रीन, लाहौर हाई कोर्ट जेको फ़ैसिलो ॾिनो पंजाब जे वॾे वज़ीर जी चूंड जे हवाले सां, उन जेतोणीकि उन फ़ैसिले खे पहिरियां त अजिया कई वई, उन बैदि PTI चयो त हू सुप्रीम कोर्ट सां रुजू कंदा। सुप्रीम कोर्ट सां रुजू कयो वियो ऐं चयो वियो त मोहलत ॾिनी वञे। संदन काफ़ी जेके मेंबर्स आहिनि मुल्क खां ॿाहिरि आहिनि ऐं जमहूरी तरीक़ो इहो आहे त जॾहिं सभु मेंबर मौजूदु हुजनि तॾहिं पंजाब जे जेको वज़ीर आला जी चूंड आहे उन जे हवाले सां इजलास सॾायो वञे। सुप्रीम कोर्ट खे अहिड़ी इस्तदा कई वई आहे। जॾहिं त नाज़रीन इमरान ख़ान साहब पंजाब में हिकु भेरो ॿीहर पड़ाव जो ऐलान कयो आहे ऐं इस्लामाबाद इंतिज़ामिया खे हुननि इजाज़त तलब कई आहे त इस्लामाबाद में परेड ग्राउंड ते उन्हनि खे जलसे जी इजाज़त ॾिनी वञे। ॾिसजे त हाणे ॿिए फेज़ में पहिरियां लॉन्ग मार्च कई वई, उन बैदि जेको हाणे परेड ग्राउंड ते इमरान ख़ान साहब जलसो कंदो, उन जलसे में हू ऐलान कहिड़ो करे थो ऐं हू ख़ासि तौर ते इलेक्शन कराइण जे हवाले सां उन्हनि जो जेको मुतालबो आहे। जलसे में ॾिसजे त केतिरा माण्हू शरीक थियनि था। उहो जेको पहिरियां मोमेंटम हुन क़ाइमु कयो हो, जेको बयानियो हुयो ख़ान साहब जो, उन बयानी खे पहिरियां अवामी मोट मिली। हाणे ॾिसजे त ॿिए फेज़ में जेको इहो जलसो थिए पियो केतिरी अवामी मोट मिले थी। इन्हनि मिलनी मामलनि ते अॼु असां गुफ़्तगू कंदासूं। हिन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे सेनेटर ज्ञानचंद साहब, जंहिंजो तालुक़ु पाकिस्तान पीपल्स पार्टी सां आहे। सलाम ज्ञान साहब। ज्ञानचंद साहब, इहो ॿुधायो त हिन वक़्तु पाकिस्तान तहरीक इंसाफ़ हिकु भेरो ॿीहर सांभा करे पई ऐं परेड ग्राउंड में उन्हनि दरख़्वास्त ॾिनी इस्लामाबाद इंतिज़ामिया खे, पर इस्लामाबाद इंतिज़ामिया उन्हनि खे जलसे करण खां मना करे छॾी आहे। तव्हां छा था सम्झो त हाणे 23 परे बि न आहे, हाणे PTI खे इलेक्शन जी तयारी करणु खपे या हू जेको उनजो मौक़िफ़ आहे उन ते बस ज़िद आहिनि ऐं इंतिज़ामिया उनखे जलसे जी इजाज़त न ॾिनी आहे? तव्हां छा चवंदो? ॾिसो, मुंहिंजे ख़्याल में हिकु इलेक्शन जूं ई तयारियूं आहिनि। इमरान ख़ान इहो लॉन्ग मार्च जेको जो ड्रामो रचायो हो, सुबुह जो 6 बजे 7 बजे सभई लॉन्ग मार्च जे साथियुनि खे डी चौक ते छॾे भॼी वियो हो। उन खां पोइ हू होश में अची चुको आहे। हुनखे ख़बर आहे त ग्राउंड रियलिटीज़ छा आहिनि, माण्हू हुन सां गॾु केतिरो बीहनि था ऐं हुन जूं बैसाखियूं हाणे बचियूं कोन्हे। तो आउं सम्झां थो त इहो हिकिड़ो मोबिलाइज़ेशन जो कोई मुहिम आहे। उन मोबिलाइज़ेशन जी मुहिम में मीडिया ते पंहिंजो पाण खे मौजूदु रखण जे लाइ इहे सभु शयूं हरकतूं वेठो करे। तुरमन तौर ते जलसा जुलूस करण जी का पाबंदी हुकूमत जे तरफ़ां आहे कोन को, ऐं हरू भरू हू उन्हनि शयुनि खे छेड़े थो जिन खे हुकूमत मुनासिब कोन थी सम्झे, जेके लॉ एंड ऑर्डर जे लाइ मसइला पैदा था कनि, फ्री मूवमेंट जेका माण्हुनि जी उनजे लाइ मसइला पैदा था कनि न थियनि। त उनजे करे ही हिकिड़े क़िस्म जो ड्रामो आहे पंहिंजे सॼे नाइलाइकनि खे परदो विझण जे लाइ इहो सभु कुझु थिए पियो। ऐं हू कोशिशि करे पियो त वरी बि आउं माण्हुनि जे अखियुनि में धूड़ विझां। अॻे हू पंहिंजा वॾा वॾा मंसूर, वॾा वॾा प्लान, वॾा वॾा वाइदा, सोनेरी ख्वाब ॾेखारे हिकु दफ़ो कुझु सीटूं करियूं, वरी मथां हुनखे सिलेक्ट करे हलियो वियो ऐं हू नाकाम थियो। तो हाणे वरी बि जेके पंहिंजे नाकामियूं उन्हनि ते परदे विझण जी बि कोशिशि ई आहे। ज्ञान साहब, इहो ॿुधायो त पंजाब वारो जेको मामिलो थियो आहे, हाई कोर्ट हिकु भेरो ॿीहर CM पंजाब जी चूंड जे हवाले सां फ़ैसिलो ॿुधायो आहे, पर PTI वरी सुप्रीम कोर्ट में हली वई आहे। हालांकि इहो सॼो मामिलो PTI जे मंशा मूजिबि थियो। हिननि जी बददफ़ासी आहे, ही वाइड़ा थी विया आहिनि, त हिननि खे सम्झ में नथो अचे त कजे छा। छाकाणि त ही इन पॉलिटिकल प्रोसेस में त रहिया कोन्हे को जेको हिननि खे ख़बर हुजे त पॉलिटिकल प्रोसेस में कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं आहिनि। ही लाॾलो रहियो आहे। हिन लाॾले जो नखरा ई पंहिंजा हूंदा आहिनि। त हू चए थो जेकी आउं चवां उहो थियणु खपे। जेकॾहिं हुनजो ख़्वाहिश आहे त मुंहिंजे मर्ज़ी मुताबिक़ कोर्टूं फ़ैसिला ॾियनि, जेके मर्ज़ी मुताबिक़ फ़ैसिला कोन थियूं ॾियनि। हुनजी ख़्वाहिश आहे सॼी इस्टेब्लिशमेंट हुनजी मर्ज़ी मुताबिक़ जेकी अॻिते हले उहो हाणे ही नथा थियनि, जंहिं ते हुनखे का सोच सम्झ आहे कोन को। हिन खां अॻु में तव्हां ॾिठो त हिननि जेके बि ऐलानात कया आहिनि बग़ैर सोचण सम्झण जे हिननि ऐलानात कया आहिनि। जो इमरान ख़ान जी हिकिड़ी ॻाल्हि जेका मशहूरु आहे त हुन चयो त मूंखे हुन नर्स उहा सुई हईं जेको मूंखे सॼी दुनिया जूं मायूं जेके आहिनि हूरूं नज़र पे आयूं। तो हिननि खे जॾहिं इंजेक्शन का लॻे थी त पोइ हिनखे सॼी दुनिया बहशत हूरूं इहे सभु शयूं सभु ठीकु थियूं लॻनि।
जॾहिं उहे नशा लथा आहिनि त हाणे हुननि खे सॼी दुनिया हक़ीक़ी रूप में नज़र अचे थी। सो असांजे पाकिस्तान जी पॉलिटिक्स आहे, असांजे पाकिस्तान जे इदारा आहिनि, जुडिशरी आहे ऐं हिकिड़ो पॉलिटिकल सिस्टम समाज आहे। उन समाज खां ही मुख़्तलिफ़ सोचे थो छाकाणि त ही लाॾलो आहे। तो लाॾे जो हाणे लाॾापण रहियो कोन्हे, उनजे करे हिनखे इहे सभु शयूं ठीकु कोन थियूं लॻनि। कोर्टनि पंहिंजो फ़ैसिलो ॾिनो आहे त दोबारा इलेक्शन कयो, हिकिड़ो कानून आइन मौजूदु आहे। उन मूजिबि हिकिड़े दफ़ो वोटिंग थियणी आहे, जेकॾहिं हू अधु वोटनि जी जेका सिंपल मेजॉरिटी जेके टोटल हाउस जी नथे हासिल कैसे करे त प्रेज़ेंट हाउस में मौजूदु मेंबरनि जी मेजॉरिटी घुरबल हूंदी आहे। इहो इमरान ख़ान जे लाइ तब्दीली कोन थी थी सघे। उहा ॻाल्हि हाणे हिनखे सम्झ में आई आहे त मूं वटि उहो नंबर बचियो कोन्हे, तॾहिं वरी सुप्रीम कोर्ट ॾे भॻो आहे। त सुप्रीम कोर्ट मां हिननि खे कॉन्स्टिट्यूशन खां ॿाहिरि न कोई रिलीफ मिलंदो, न ई मिलणु घुरिजे। तो हिननि खे मुंहिंजो ख़्यालु आहे त पंहिंजे नाकामियुनि ते, पंहिंजे नाहिलियुनि ते बस करणु घुरिजे ऐं हिननि जेकी कुझु वियो वापरियो उन मां सबक़ सिखी अॻिते वधणु घुरिजे। ज्ञान साहब, इहो ॿुधायो त हाणे जेको पाकिस्तान पीपल्स पार्टी, मुस्लिम लीग नवाज़, JUI, इहे सभु गॾिजी जॾहिं इमरान ख़ान जे अदम एतमाद आंदो उन ख़िलाफ़ु ऐं उन बाद कामयाब बि विया, त जेके इल्ज़ाम इमरान ख़ान साहब जी हुकूमत में हूंदा उहे साॻिया मसइला आहिनि ऐं वॾी शिदत सां राइज़ कनि पिया। त जॾहिं असां सर्वे कयूं था, आम माण्हुनि खां पुछूं था, हू त चवनि था मौजूदा हुकूमत में त वधीक मुश्किलात अची वियूं आहिनि ऐं बाक़ी जेका हुकूमत चेंज थी आहे उनजो को ख़ातिर ख़्वाह फ़ाइदो त न थियो आहे अवाम खे। आउं हिन ॻाल्हि सां मुतफ़िक़ आहियां। अवामी सतह ते उहे रिलीफ कोन मिली सघिया आहिनि, हिन में को शक कोन्हे। पर मुल्क जो जंहिं नमूने सां बेड़ो गर्क थियणु वञी वियो पे इमरान ख़ान जी सरबराही में, उन खां मुल्क खे बचायो वियो आहे। हिकिड़ी उमेद जी किरण पैदा थी आहे त जेकॾहिं वरी का नालाइकी नथी थिए त इन्हनि सभिनी महांगाइनि ते इहो सॼो कोड़ी गोरी जेकॾहिं अवाम खे गोरी ॾिनी वई आहे, उहो जेकॾहिं हज़म करण खां पोइ बि जेकॾहिं मुल्क जी मौशियत सुधरी थी पए ऐं हिकिड़े साल ॾेढ जे वक़्फ़े सां जेकॾहिं का मौशियत पटड़ी ते चढ़ी थी वञे त इहो मुल्क जो ॾेवालपड़े खां बचणु ऐं माण्हुनि जे लाइ अॻिते हली के रिलीफ जी उमेद पैदा थी थिए, मुल्क ख़ुशहाली तरफ़ वधे थो, त आउं सम्झां थो त इहा क़ीमत नंढी हूंदी। पर आउं तव्हां सां हिन ॻाल्हि ते मुतफ़िक़ आहियां। हेॾी सॼियूं महांगायूं आहिनि, उन्हनि में अवाम ते तमामु घणो भार पियो आहे, जंहिंजे करे असां नथा चई सघूं को रिलीफ, वॾो को रिलीफ मिलियो आहे। थोरो घणो रिलीफ गरीब तबके खे ॾियण जी कोशिशि ज़रूरु कई आहे, पर हिकिड़े ॿुॾंदड़ ॿेड़ी खे बचाइण जे लाइ कंहिं वेंटिलेटर ते मौजूदु मुल्क खे वरी सर्वाइव करण, अॻिते वधाइण जे लाइ यकीननि के इन क़िस्म जा सख़्तु फ़ैसिला करण जी ज़रूरत हुई, जेके थिया आहिनि। हाणे होप फॉर गुड जेको आहे न, उन ते हुकूमत हले थी त अॻियां हली अॻी बजट ते ॾिसे त कहिड़ा मेयर्स थियनि था, असांजी इकोनॉमी कीअं थी ग्रो करे, असांजी इंडस्ट्री कीअं थी हले, लोड शेडिंग मां असां कीअं था पंहिंजो पलो आजो करूं, असांजी जेका डोमेस्टिक प्रोडक्शन आहे उहा कीअं थी वधे, उहो एग्रीकल्चर सेक्टर में हुजे, इंडस्ट्रियल सेक्टर में हुजे, असीं पंहिंजूं एक्सपोर्ट्स कीअं था वधायूं, जंहिंजो सॼो इम्पैक्ट आहे मुल्क जी मौशियत ते। एक्सपोर्ट वधंदी, असांजो डॉलर हिट कंदो त कुझु सस्तायूं बि शुरू थींदियूं। एग्रीकल्चर प्रोडक्ट असांजे जेके ॿाहिरां घुराइण जी कोशिशि जेकॾहिं लोकल पैदा थींदियूं, हिकिड़े पासे उहो ग्रोअर खे फ़ाइदो पवंदो, ॿिए पासे सॼी पब्लिक खे उहो सस्ते अघ ते मिलंदो, ऐं ॿिए पासे असांखे जेको फॉरेन एक्सचेंज आहे उन में बचत थींदी। हीअ हिकिड़ी इकोनॉमी जो हिकिड़ो उसूल आहे, उन उसूल तहत सख़्तु फ़ैसिला ज़रूरु कया विया आहिनि, पर मुंहिंजे ख़्याल में त फ़ैसिला ठीकु थिया आहिनि ऐं उन्हनि जो फल मिलण जे लाइ टाइम जो इंतज़ारु करो था। सेनेटर साहब, इहो ॿुधायो त हाणे जेको हर 15 ॾींहं पेट्रोलियम मसनूआत में इज़ाफ़ो आहे, काल्ह बि पेट्रोल जी क़ीमतुनि में इज़ाफ़ो थियो, तव्हां छा था सम्झो त आम माण्हू इन खे फेस कोन पियो करे सघे ऐं तमामु हिकिड़ी ख़तरनाक सूरताल थी वई आहे, ख़ासि तौर ते ग़रीब माण्हुनि जे लाइ, ऐं पेट्रोलियम जे क़ीमतुनि में इज़ाफ़ो त पोइ हर शइ खाधे पीते जी शयूं महांगियूं थी वञनि थियूं, ऐं जेतिरियूं वेजिस आहिनि ग़रीब आवाम जूं, जेतिरी मज़दूरी मिले थी पाकिस्तान में, इहो त सूरताल त ॾाढी ख़तरनाक हल तरफ़ वञे पई। आउं तव्हां सां एग्री थो कयां। हिन वक़्त में पूरो मुल्क जेको आहे उहो तमामु हिकिड़े क्रिटिकल पॉइंट ते आहे।
हिकिड़े पासे मुल्क खे बचाइणो आहे त ॿिए पासे नज़र थो अचे त जेकॾहिं उहो बचाइण जे लाइ सही फ़ैसिला न थिया त मुल्क बैंक्रप्सी तरफ़ वञी सघे थो। त उनजे करे इहे सभु शयूं जेके बर्दाश्त जोॻियूं कोन आहिनि। मुंहिंजो पंहिंजो हिकिड़ो आम घराणे सां तालुक़ु आहे, चौधारी असांजे, उहो ग़रीब माण्हू रहनि था। सरपारकर में इंतिहाई पुठिते पियल इलाइक़ो आहे। उते जे माण्हुनि ते उनजो कहिड़ो इम्पैक्ट आहे उनजो मूंखे चङी तरह अहसासु आहे। पर हाणे हिकिड़े पासे हिकिड़ो पासो इहो आहे त असीं पब्लिक ते लोड था विझूं, असीं इंतिहाई सख़्तु फ़ैसिला करण पिया वञूं। ॿियो पासो इहो आहे त हाणे मुल्क खे बचाए मुल्क जी मशक़त खे अॻिते वधाइण जे लाइ कजे छा। तव्हां रशियन पेट्रोल जी ॻाल्हि जेको इमरान ख़ान कंदो रहियो उन ते वर्किंग थी आहे, त उहो बि पोइ असांखे वॾे रूप सां आणिणो थो पए, महांगो थो पए। असांजे बिलावल भुट्टो साहिबु ईरान खे बि विज़िट कयो आहे, असांजे ॿियनि मिनिस्टर विज़िट कयो आहे। उतां बिजली खां वठी एनर्जी सेक्टर में गैस खां वठी शयूं वठण जे लाइ ॻाल्हियूं हलनि थियूं। इंटरनेशनल सिनेरियो में जेके मुख़्तलिफ़ सुपर पावर्स जा तालुकात आहिनि, उनजे करे जेके पाबंदियूं आहिनि उन्हनि खे सॼी दुनिया खे करणो पियो पए। त उन्हनि सभिनी मां बचा के अॻिते निकिरणो आहे। इमरान ख़ान जी मुकमल तौर ते फॉरेन पॉलिसी जेका हुई उहा नाकाम हुई। मुल्क आइसोलेशन में हले पियो। उन आइसोलेशन मां कढी दुनिया सां इंगेज करणु शुरू कयो आहे। इंगेजमेंट्स खां पोइ उनजा बेनिफिट्स अचनि, उनजे लाइ थोरो टाइम घुरिबल आहे। त आउं सम्झां थो त 4-6 महीननि हिन साल जो जेको अरसो असांखे मिलियो आहे उनमें बहितर नतीजा अचणु शुरू थींदा ऐं के सुठियूं ख़बरूं अचणु शुरू थींदियूं। जीअं हाणे ताज़ो मतिलबु ग्रे लिस्ट मां पाकिस्तान खे ॿाहिरि निकिरण जी उमेद थी आहे, उनजा बेनिफिट्स थियणा आहिनि। असांजी जेके ईरान सां टॉक्स हलंदा उनमें बेनिफिट्स थियण जी चाहत आहे। IMF जे शर्तनि खे क़बूल कंदे या गोरी खाईंदे IMF जा पैसा ईंदा, उन सां रिलीफ मिलंदो। चाइना खां कुझु जेके कर्ज़ा अची चुका आहिनि उन मां रिलीफ मिलंदो। सऊदी अरब मां जेके तेल जे पेमेंट्स जे लाइ असां चऊं था उहो असांखे रिलीफ ॾींदा, उहो मिलंदो, त उन मां फ़ाइदो थींदो। फ्रांस सां जेको थियो आहे उन्हनि पेमेंट्स में डिले जो इजाज़त ॾिनी आहे, त उन सां बि कुझु असां अॻिते रहण जहिड़ा थिया आहियूं। तो अञा शुरूआत आहे, ॿ महीननि जो अरसो गुज़रियो आहे। तो आउं सम्झां थो त इहे सभु शयूं मैच्योर थियण में 4-6 महीना त लॻणा ई आहिनि। उन खां पोइ ठीकु आहे। सेनेटर ज्ञानचंद साहब, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे टाइम ॾिनो। नाज़रीन, हिते वठूं था मुख़्तसिर ब्रेक बाद हाज़िर थींदासीं। नाज़रीन, वेलकम बैक। नाज़रीन, हिन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे सिद्दीक़ उल फारूक साहब, जेको मुस्लिम लीग नवाज़ जो अहम अॻवान आहे। अस्सलाम वालेकुम सिद्दीक़ साहब। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाह। सिद्दीक़ साहब, ये बताएं कि लाहौर हाई कोर्ट का फैसला आया है पंजाब के CM के इलेक्शन के हवाले से। गो के PTI यही चाहती थी, लेकिन हाई कोर्ट का फैसला आने के बाद वो सुप्रीम कोर्ट चले गए। तो क्या समझते हैं कि ये PTI का ये जो फैसला है कितना दानिशमंदाना है? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, बहुत शुक्रिया। बात यह है जी कि PTI ने इस फैसले पे पहले तो मनाया जश्न, फिर इन्हें बहुत देर के बाद समझ आई। हालांकि ये कहते हैं हम तो बड़े बड़े, हमारे पास आईनी माहिरीन हैं और कानूनी माहिरीन हैं, और ये उसी तरह के माहिरीन और उसी तरह का मामला था जिस तरह इमरान खान ने कहा कि मेरे पास 200 माहिरीन हैं और मैं 100 दिन में पाकिस्तान को तब्दील कर दूंगा। तो ये इनकी यानी कानूनी समझबूझ, फैसलों की समझबूझ का ये आलम है। अब उसके बाद सूरत हाल ये है कि ये खुद गए हैं और एक फैसला जब दे दिया है लार्जर बेंच ने, तो ये उसको तस्लीम करें। अब इन्हें फिर अपनी हार नजर आ रही है, तो सुप्रीम कोर्ट में गए हैं तो चले जी जाएं सुप्रीम कोर्ट में, ये उनकी सवाबदीद है। वैसे मेरा ख्याल है कि इस फैसले पर अमल दरामद हो जाएगा और हमारे लिए तो कोई मसला नहीं है, खुदा के फजल करम से। सिद्दीक़ साहब, आप क्या समझते हैं कि कोर्ट का फैसला भी आ गया जो वो चाह रहे थे, लेकिन वो सुप्रीम कोर्ट भी चले गए। अब ज़ाहिर है सुप्रीम कोर्ट तो ज़्यादा से ज़्यादा उनको मोहलत ही दे सकती है, लेकिन नंबर्स PTI के पास हैं नहीं।
تو اور آگے ان کی کیا اسٹریٹجی ہو سکتی ہے؟ کیونکہ وہ چاہ رہے ہیں کہ جس طرح الزام لگاتے ہیں کہ ہر حال میں نون لیگ چاہتی ہے کہ اقتدار پہ آئے اور اپنے ان کے جو معاملات ہیں وہ ٹھیک کریں، تو ہر حال میں پنجاب حکومت پی ٹی آئی کیوں چاہ رہی ہے؟ پی ٹی آئی ہر حال میں اس لیے چاہ رہی ہے کہ وہ یہاں اتنی گڑبڑ کریں کہ مرکز میں حکومت نہ چل سکے. بس ان کا یہ ان کا کوئی اگر وہ کوئی مسئلہ حل کر سکتے تو 4.25 سال ان کے پاس پنجاب رہا ہے، کوئی یہ مسئلہ حل کر دیتے، لیکن وہ حل نہیں کر سکے. اب جیسے عمران خان کا کام ہے کہ اگر نہ کھیلوں گا نہ کھیلنے دوں گا، میرا خیال ہے یہ وہی جو ہے کام کرنے کی کوشش کر رہے ہیں. لیکن مجھے امید ہے انشاءاللہ العزیز کہ اس میں وہ کامیاب نہیں ہوں گے. آخر ملک کو چلنا ہے یا نہیں چلنا؟ جس حالت پہ پہنچا دیا ہے آئی ایم ایف کا، انہوں نے اس کے پاس گروی رکھ دیا ہے پاکستان کو. آج جس صورتحال سے ہم گزر رہے ہیں یہ سارا پی ٹی آئی اور عمران خان کا کیا دھرا ہے نا جناب. تو کیا وہ خدا نہ خواستہ پاکستان کو اب دیوالیہ کرنا چاہتے ہیں، انتظامی طور پر ناکام کرنا چاہتے ہیں؟ کیا ان کے مقاصد کیا ہیں؟ تو ان کے مقاصد اچھے نہیں ہیں جی. صدیق صاحب یہ بتائیں کہ خان صاحب پہلے تو جلسے کر رہا تھا اور ایک مومنٹم قائم کرنے کی کوشش کر رہا تھا، اس کے بعد لانگ مارچ بھی اس نے کر لی، اب وہ سیمینارز کے خطاب کر رہا ہے، اب وہ کہہ رہا ہے کہ اب میں جو پالیسی دوں گا، اب جو میں چیزوں کو سمجھا ہوں آگے میں جاؤں گا اور پاکستان کی جو سالمیت ہے یا پاکستان کے جو مسائل ہیں حل کرنے کے حوالے سے صرف ان کے پاس ہی پالیسی ہے اور ان کے پاس ہی ویژن ہے. ویژن اور پالیسی ان کے پاس ہے. اور اب سمجھے ہیں وہ، یعنی جو کچھ جنرل پاشا نے کیا، ظہیر الاسلام نے کیا، جس طرح سے جلسے بھی ان کے کوئی اور کرواتا رہا، ان کے انتخابات میں نتائج بھی کوئی اور تبدیل کرتا رہا، اگر یہ خود ان میں اتنی جان ہوتی تو نظر آ جانی تھی. یہ لانگ مارچ میں دیکھ لینا کیا پوزیشن ہوئی ان کی. لانگ مارچ میں لانگ مارچ، شارٹ مارچ، دوسرا سب فیل ہو گئے. تو اب یہ کبھی بھی یہ اپنا سیمینار اور وہی جو روز پریس کانفرنسیں کرتے ہیں وہی سیمینار میں بھی ہوتے ہیں، جہاں جاتے ہیں وہی لوگ ہیں اور تو کوئی ہے نہیں. تو اب یہ کہتے ہیں کہ جو کچھ مجھے اب سمجھ آئی تھی یعنی 4.25 سال کی حکومت میں، تو جو آدمی اتنا ناسمجھ ہو، جس نے کل یہ بھی تسلیم کیا کہ مجھ سے بہت بڑی بڑی غلطیاں ہوئی ہیں، وزیر اعظم کی کرسی پر بٹھا دیا گیا، اور اگر وزیر اعظم کی کرسی پہ بیٹھ کے فیصلے غلط کیے جائیں، اس سے پہلے وہ یہ دعویٰ کرے کہ میرے پاس 200 آدمیوں کی بہترین ٹیم ہے اور میں ٹیم بنانے کا بڑا ماہر ہوں. یہی بات اس نے اپنی کتاب میں بھی لکھی ہے جو آج سے 10 سال پہلے 12 سال پہلے چھپی ہے. اور اس کے ساتھ اس نے یہ کہا کہ 5 سال ہم نے تجربہ کے پی کے میں حکومت چلانے کا بھی حاصل کر لیا ہے اور میں پاکستان کو یوں اوپر لے جاؤں گا اور فلاں کر دوں گا. لیکن آتے ہی پہلے تو اپنے دوست ممالک کو ناراض کر لیا، سعودی عرب کو ناراض کر لیا، چین کو ناراض کر لیا، یو اے ای کو ناراض کر لیا، ترکی کو ناراض کر لیا، ملائیشیا کو ناراض کر لیا، یورپین یونین کو ناراض کر لیا، امریکہ کو ناراض کر لیا. تو آپ نے کیا کیا؟ اتنے ممالک کے ساتھ آپ پھڈا کر کے انہیں ناراض کر کے آپ بین الاقوامی سطح پر کیا جی سکتے ہیں؟ آپ آگے بڑھ سکتے ہیں؟ معیشت کو آپ نے تباہ کر دیا، سی پیک بند کر دیا اور نیب کو سرمایہ کاروں، صنعت کاروں، تاجروں کے پیچھے لگا دیا. لوگ سرمایہ لے کے ملک سے بھاگ گئے. پھر کیا ہوا اس کا نتیجہ آپ دیکھ لیں. تو اسی طرح سے وہ جب پیسہ نکالا انہوں نے تو ڈالر آسمان پہ چلا گیا. پھر انہیں جناب پیسے لینے کے لیے آئی ایم ایف کے پاس گروی رکھنا پڑا پاکستان کو، اسٹیٹ بینک ان کے پاس گروی رکھ دیا. آج کوئی فیصلہ حکومت پاکستان اور پاکستان کے عوام نہیں کر سکتے. بہت سے مالی معاملات میں اسٹیٹ بینک کا گورنر جو ہے وہ آئی ایم ایف کی ڈکٹیشن پر فیصلے کر رہا ہے. تو یہ ساری چیزیں جو آپ نے کی ہیں ان سے کیا آپ نے سیکھا ہے؟ وہ تو یہ سمجھے تھے شاید یہ 11 ممبروں کی کرکٹ ٹیم ہے اور میں نے کپتان صاحب نے اس کو سنبھالنا ہے اور وہ اس کے سامنے بول بھی نہیں سکیں گے. بھائی یہ پاکستان ہے، یہ 23-24 کروڑ لوگوں کا ملک ہے، اس کے مسائل و معاملات ہیں، اندرونی معاملات ہیں، بیرونی معاملات ہیں، دفاع ہے اور اس کے علاوہ اقتصادیات ہے، انتظامی معاملات ہیں، پارلیمنٹ ہے، آئین ہے، قانون ہے. آپ کو سمجھ کسی ایک کی بھی نہیں ہے. تو اب کیا خاک آپ نے سیکھا؟ مزید برباد کرنے کے لیے اب آنا چاہتے ہو؟ تو میرا یہ خیال ہے کہ عوام اس کے ساتھ کتنے ہیں وہ تو سامنے آ گیا، کوئی اس کے لیے باہر نہیں نکلا.
اب یہ کمروں میں گھس گیا ہے اور حالوں میں گھس گیا ہے تو اس سے کیا نکلے گا؟ انشاءاللہ یہ اپنے منفی مقاصد میں کامیاب نہیں ہو سکتا۔ صدیق صاحب یہ باتیں آپ نے کی، لیکن خان صاحب ایک مرتبہ پھر اسلام آباد آنا چاہ رہا ہے، پریڈ گراؤنڈ پہ جلسہ کرنا چاہ رہا ہے، اسلام آباد انتظامیہ نے انہیں جلسے سے منع کر دیا ہے۔ آپ کیا سمجھتے ہیں کہ خان صاحب کی یہ جو پالیسی ہے اب ایک نئی پالیسی ہے، اب نئے انداز سے چیزوں کو انہوں نے سمجھا ہے، تو یہ ملک کو کس سمت کی طرف لے کے جانا چاہ رہے ہیں؟ میرا تو خیال ہے کہ انتظامیہ نے انہیں اجازت دے دی ہے جلسے کی، میں نے خبر پڑھی ہے۔ جی، کرونا کا معاملہ تھا، پہلے اعتراض لگایا تھا انتظامیہ نے کہ کرونا کا معاملہ ہے۔ اجازت دے دی ہے، وہ پہلے اعتراض لگایا تھا، اجازت دے دی ہے، وہ آ کے جلسہ کریں۔ اگر ظاہر انتظامیہ ہے، وہ اجازت کہیں نہ کہیں تو دینی تھی، کیا سمجھتے کہ جلسہ کر بھی لے تو ان سے پھر کیا نتائج حاصل کر سکیں گے وہ خان صاحب؟ جو باتیں وہ اوٹ پٹانگ سال ہا سال سے کر رہے ہیں، جو باتیں انہوں نے چند دن پہلے کی کہ جی آصف زرداری اور نواز شریف اپنا آدھا پیسہ دے دیں تو ملک قرضوں سے نکل سکتا ہے، کو خدا کا خوف کرو، 4.25 سال سیاہ سفید کے مالک تھے، کیا نکلا؟ جو شہباز شریف کے خلاف کیس بنایا، لندن کی عدالت نے انہیں جناب علی بے گناہ قرار دے دیا۔ براڈ شیٹ کے ذریعے جو کچھ کیا، براڈ شیٹ نے معافی بھی مانگی، نواز شریف صاحب کو اس کا ہرجانہ بھی دیا۔ پھر اس کے بعد صاف پانی کیس شہباز شریف بنایا، عدالت نے بری کر دیا۔ پھر ابھی ضمانت ہوئی تو انہوں نے کہا یہ اپنا 40 ارب سے شروع کیا، کرتے کرتے وہ 5 کروڑ، اور 5 کروڑ کے بھی ثبوت عدالت نے لکھ دیے ہیں کہ کسی ایک کا ثبوت نہیں ہے، کوئی چیز نہیں ہے۔ تو یہ آپ اس طرح سے کام کرتے ہو، اس طرح سے باتیں کرتے ہو، اور یہ دعویٰ کہ جناب آدھے پیسے دے دیں۔ تو اسی طرح سے یہ جتنے ان کے دعوے، جتنے ان کے نعرے ہیں، انہوں نے کہا وہ جی مودی آ گیا تو مسئلہ کشمیر حل ہوگا۔ مودی آ گیا، اس کی انہوں نے مدد بھی کی، ابھی نندن کو رہا کر کے 300 سے زیادہ بھارتی ملا جو پکڑے ہوئے تھے ان کو بھی رہا کر کے الیکشن کمپین میں مودی کی مدد کی، اور مودی آیا تو اس نے کشمیر ہڑپ کر لیا۔ تو اس لیے میں یہ عرض کروں گا کہ عمران خان حقیقتوں سے دور، خوابوں کی دنیا میں اپنے آپ کو دنیا کا سپر مین سمجھتے ہیں، اور یہ خواب میں ہی یہ سارا کچھ دیکھ سکتے ہیں۔ حقائق کی دنیا کے ساتھ اس کا کوئی تعلق نہیں۔ حقائق کی دنیا میں وہ ناکام ترین بدتمیز آدمی جیسے اللہ اور اللہ کے رسول کے دین کا نام لیتا ہے، پتہ کوئی نہیں، خاتم النبیین کہہ نہیں سکتا، اور صلح حدیبیہ کی بجائے حدیبہ کہتا ہے، نورانیت اپنا وہ کہہ نہیں سکتا، کئی اسے پتہ نہیں اللہ اور اللہ کے رسول اور ان کے دین کا پتہ کوئی نہیں ہے، اور لیڈر بنا پھرتا ہے، کبھی کبھی کہتا ہے جی میں عالم اسلام کا لیڈر ہوں۔ تو اس لیے ایسے بندے کا انجام میں سمجھتا ہوں وہی ہوتا ہے جو ہونا چاہیے۔ صدیق صاحب، ظاہر ہے خان صاحب جو نکلے ہیں، جو بیانہ لیا ہے، لیکن موجودہ حکومت بھی آتے ہی ایک ہوپ تھی، امید کو، کہ بھائی عمران خان کی حکومت میں اگر غریب عوام کے لیے کچھ نہیں ہو سکا، مسائل بڑھ گئے، معیشت کا بیڑا غرق ہو گیا، تو موجودہ حکومت آتے ہی جس طرح مہنگائی کا آپ تناسب دیکھ رہے ہیں، پیٹرولیم مصنوعات میں اضافہ، تو یہ تو جو ہوپ تھی وہ غریب عوام تو ابھی بھی شاید وہ دیکھ رہی ہے گورنمنٹ کی طرف۔ اب اس میں 2 باتیں ہیں۔ پہلی بات یہ ہے کہ ہم کوئی نہ نجومی ہیں نہ غیب کا علم جانتے ہیں۔ جو بد انتظامی عمران خان نے کی ہوئی تھی اس میں پہلا کام آتے ہی یہ کیا کہ جتنی بیوروکریسی ہے ان کو بلا کے ہم نے اعتماد دیا، ٹھیک ہے، اعتماد دیا کام کریں۔ دوسرا ہم نے یہ کام کیا کہ فارن خارجہ محاذ پہ ہم نے اللہ کے فضل و کرم سے بہترین کام کیا اور دوستوں کو ہم واپس لے آئے۔ اس کی وجہ سے آپ دیکھ لیجئے گا کہ ترکی کے انویسٹرز، اپنا سعودی عرب کے سرمایہ کار، اب امریکہ کے سرمایہ کار بھی آنا شروع ہو گئے ہیں، چین کے جو لوگ ناراض تھے وہ آنا شروع ہو گئے ہیں، تو سرمایہ کار پاکستان میں آنا شروع ہو گئے ہیں۔ ہمارے قرضے ری نیگوشیٹ ہونے شروع ہو گئے، چین کی طرف سے 2 ارب 30 کروڑ ڈالر مل گئے، IMF کا معاہدہ ہو گیا، وہ بھی 2 ارب 1 ارب اور 90 کروڑ ڈالر جو ہے وہ آنے والے ہیں۔ جنوبی کوریا نے بھی 1 ارب ڈالر کی بات ہو گئی۔
तेल सऊदी अरब से रिनोगोशिएट अपना डेफर्ड पेमेंट यानी बाद में पैसे और पहले तेल वो भी हो गया, कर्जा भी उन्होंने जनाब अली दोबारा रीरोल कर दिया। इस तरह से बैनुल-अक़वामी सतह पे अच्छा पैगाम गया। तीसरी बात अंदर है, अब अंदर ये है कि डिफॉल्ट से मुल्क को बचाना वो हमने अल्हम्दुलिल्लाह बचा लिया। अब ये जो बैनुल-अक़वामी तेल की कीमतें हैं वो या जाहिर है अभी कुछ कम हुई हैं, लेकिन IMF के साथ जो मुआहदा इमरान खान करके गए थे, IMF ने कहा है कि ये पाकिस्तान की तरफ से मुआहदा है, हम नहीं जानते कि इमरान खान कौन है, हुकूमत पाकिस्तान का मुआहदा है, हमें वो बहरहाल मुआहदे पे अमल करना पड़ा। जो गरीब आवाम है उनको जिस हद तक रिलीफ हम दे सकेंगे वो देंगे। मुझे अल्लाह पाक की ज़ात से उम्मीद है कि चूंकि हमारे ये सारे लोग नेक नीयत भी हैं, तजुर्बाकार भी हैं, तो लेकिन दूसरी तरफ इमरान खान ने मईशत का एक्सीडेंट करके उसके हाथ पांव तोड़ दिए हैं। अब हम उनको भी ठीक अल्लाह के फजल में कर रहे हैं, आवाम को रिलीफ भी मिलेगा। ये जो है अब तजारत ज़राअत की तरफ भी तवज्जो दे रहे हैं। जो एक लटक रही थी तलवार ब्यूरोक्रेसी पर, सनतकारों पर, ताजरों पर, वो तलवार नैब की सूरत में जो थी वो भी आइन और कुरान और सुन्नत के कवानीन के मुताबिक तरमीम कर दी हैं, उससे भी वो उन्हें हौसला मिलेगा। तो ये 4 से 6 महीने में अल्लाह के फजल करम से मामला दुरुस्त होंगे। लेकिन ये मैं अर्ज कर दूं, बिल्कुल हम भी खुश नहीं हैं, कोई खुश नहीं। गरीब और मुतवस्सित तबके के लिए, सफेद पोश के लिए मुश्किलात बड़ी हैं, हमें इसका एहसास है। जितना रिलीफ हो सका हम देंगे और मुल्क को इंशाल्लाह इस बहरान से निकालने में अल्लाह के फजल करम से कामयाब हो जाएंगे। ठीक है सिद्दीकुल फारूक साहब, बहुत शुक्रिया, आपने हमें टाइम दिया। नाज़रीन हिते वठूं था मुख्तसर ब्रेक बाद हाज़िर थींदासीं।